एला मस्त ए दे केक के साथ रखत हे, त एक नंबर दिखत हे। देखो ना, ए देखो, मस्त दिखत नहीं, हार्ट शेप के बलून अउ केक। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आप सबो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग एकदम फुल मजा आने वाला है, काबर कि आज मैं बनात हूँ केक। तो संगवारी हो, ये देखो मोर केक के बेस मस्त तैयार हो गए है। तो चलो अब करथन एला डेकोरेट। तो केक ला सजाए बर संगवारी हो, ये अतना कन सामान ले लेना है। ये केक एकर ऊपर रखाही बेस, अउ ये गोल गोल घूमे वाले जेकर ऊपर रख के हमन डेकोरेट करबो। अउ ये हरे तलवार, डिस्को डिस्को डिस्को, जेमे लगही क्रीम, ये दे क्रीम है। अउ ये हरे हमर केक के बेस, अउ ये हरे शुगर सिरप। तो चलो अब करथन डेकोरेट। तो संगवारी हो, सबसे पहली तो हमन ला ये जो बेस है, ओला दू टुकड़ा करे लगही, काबर कि दू टुकड़ा करबो तभे तो एकर ऊपर एहे डालबो ना। ये दे हमर बेस मस्त कट गे। अब चलो एमे डालथन शुगर सिरप। अब ऐसे करके बेस ला रखना है मस्त। अउ सबसे पहली एमे थोड़े से क्रीम लगाना है नीचे में, ताकि ये चिपके रहे। फिर ऐसे ला रखना है मस्त। अब एकर ऊपर अउ भर भर क्रीम ला डालना है। अब रखना है मेन जो ऊपर के पार्ट है ओला। तो हमर ऊपर के बेस तको मस्त रखा गे है। अब चलो करथन एला पूरा मस्त सबो डाहन क्रीम ले पूरा लपेट देथन। तो संगवारी हो, हमर देखो बेस कोट ह मस्त तैयार हो गए है। चलो अब एकर साइड में बनाथन डिजाइन। तो डिजाइन बर चाहिए मोला अपन केक वाले पिटारा। एकर अंदर है, रुको देखा रहा, ये वाले आई, ये है चाहिए। साफ है वैसे पिटारा अंदर बंद रही। तो एमे करना है इसे साइड साइड से डिजाइन। बने दिखिस नहीं? अब एला रखथन 10 मिनट फ्रिज में। तो संगवारी हो, आज हमन चॉकलेट, मतलब केक ला डेकोरेट करबो चॉकलेट से। तो मैं मार्केट से डार्क कंपाउंड चॉकलेट ला डरे हूँ, यही डेकोरेट करहूँ। घर खाए बर है ना, किसी की ज्यादा नहीं सजाता हूँ, थोड़े से इसने बस सजाहूँ, तभो ले अच्छा दिखी। तो चलो पहले ये चॉकलेट ला क्रश कर लेते हैं। फ्रिज में रख दे ना, बस कटात नहीं, एकदम कड़ा हो गया। छोटे से केक है, किसी के इतना कन बहुत है, एकदम ज्यादा हो गई। तो संगवारी हो, हमर केक ह मस्त फ्रिज में आइसिंग हो गई रहिस, मतलब जम गई रहिस, मस्त जम गए है। तो चलो पहले एकर साइड साइड में जे क्रीम है ना, ओला हटा देथन। ऐसे लगत मैं दाढ़ी बनात हूँ। तो चलो संगवारी हो, अब डालथन फाइनली एमे ये चॉकलेट ला। चॉकलेट डाले के बाद एक नंबर दिखी, देखो। साइड में तको लगा देबो मस्त। मस्त सज गे नहीं, एकदम चॉकलेट चॉकलेट, एक नंबर दिखत हे, मस्त। तो संगवारी हो, अभी भी मोर क्रीम ह बच गे हे, तो मैं सोचत हूँ कि अगर ऊपर में वो डेकोरेट कर दें, ठीक है, बच गे हे तो रखा रखा खराब हो जाथे, ओकर ले अच्छा खवा दे। मस्त कैंडल असन दिखत हे ऊपर ह, अब अच्छा लगत हे मस्त। अउ नहीं डालूं, ज्यादा डालूं फिर एकदम बेकार दिखी, अतके पान ठीक हे। तो चलो अब एला थोड़ी देर अउ फ्रिज में रख देथन ताकि वो अच्छे से जम जाए। संगवारी हो, ये देखो मोर केक ह मस्त पूरा आइसिंग हो गे, मस्त फ्रिज में रखे हूँ, जम तक हो गे हे। अउ मस्त छोटू से हो, एकदम मस्त दिखत हे सही में, एक नंबर। ऐसे लगत हे अभी खा लें केक के। लेकिन मोर भाई के बर्थडे हे ना, मोर छोटे से भाई हे एक जो, मतलब मोर मामा के बेटा ही हो, ओकर आज बर्थडे, तो ओकरे बर मैं केक बनाए हूँ। अउ ओला पता नहीं, ओला देबो सरप्राइज। संगवारी हो, ये देखो कल के बलून मोर कर अभी तक रखा हे, एको बूंद हवा नहीं हो सके हो, उतना टाइम कैसे हो सके गिरिस, गिरे रिस तो नहीं पता, लेकिन देखो ना अभी जैसे तैसे हवा एको बूंद कम नहीं हो हे भाई। एला मस्त ये दे केक के साथ रखत हे तो एक नंबर दिखत हे, देखो ना, ये देखो मस्त दिखत नहीं, हार्ट शेप के बलून अउ केक। तो चलो दोनों लेके जाबो ममा घर। संगवारी हो, ये दे केक ला ममा घर लेगना हे ना, तो देखो एक खड्डा में मस्त तैयार कर रहे हो, एमे भरबो एक केक ला। तो चलो पहले भर लेथन फटाफट से। चलो अब चलथन ममा घर केक पकड़ के, भैया अउ मैं दू झन जात हन बस। चलो। तो अभी हम ममा घर पहुंच गए हैं। मामी, मामी। तू ही नहीं दे। तोर मत तो, ए, ए, दूर रह, दूर रह, दूर रह, दूर रह, दूर रह। चल पहले खाना खा, खाना खा, खाना खा, खाना खा। एकरे बर्थडे हरे आज। हैप्पी बर्थडे टू you भाई। ए हरे मोर मामी के बेटा, ए दे छोटे मामी के। चल खाना खा पहले, खाना खा। जल्दी खाना खा, ओकर बाद काटना। फोन कर दो, फोन जल्दी। ओए, दूर रह तू, दूर रह। एकर बर्थडे हरे, केक ला झागत हे, देख, खेल नहीं दे हन के। ये देख जनऊ आगे। बोला हैप्पी बर्थडे बोल, ओकर हैप्पी बर्थडे हरे। मोर पाँव नहीं परस ते, हाँ। जे केक बनाइस ओकरे पाँव नहीं परत। एती ला, अति कालसी हरे ले सही मारू मामी। खुशी रह, जल्दी जल्दी बड़े बाढ़। नो हे? कब हे त बर्थडे? आज बर्थडे तोर, समझ गए? नवरात्रि दिन मामी देख ना, अभी कल नवरात्रि दिन कथे। आज के दिन पैदा होए हस का रे? वो एकदम पुजारी हरे, एकदम पुजारी हरे भाई। जब देखो तब पूजा करत रही, पथरा वथरा के पूजा करे ल ले। अलग ए करे में मारल धरते का पता नहीं का। त चलो अब फाइनली ये दे बाबू ह तैयार हो गए। अब एला दिखाथन केक। खोल, खोल, सिर्फ ऊपर ला बस खोल। कटोरी लान बे। वाह, कैसे दिखिस? सुंदर केक, फोटो खींचे के लइक हे। कैसे लगिस? अरे, रुको, रुको, मामी, मैं निकाल दूँ। कैसे लगिस तेन ला बता। अच्छा। अच्छा। अच्छा लगिस? ममा ह नहीं पतियाथे कि मैं बना। अब आहे ना तो लड़त लेट सा है केक। हाँ, ले बता। मैं बनाया हूँ केक को। नहीं बना। देख ना मामी, नहीं पतियाथे। कहाँ ले लेके नहीं लानी? खुद बनाथे घर में, बेचथे गला। मैं बनाया हूँ ममा, विश्वास नहीं करत। चलो विश्वास होथे नहीं। आथे। काबर हमन काटबो? नहीं, मैं काटूं। Happy birthday to you, happy birthday to you, यानू। खिलाबे पहले। मैं नहीं खिलाऊं। वाह, जा खिला, खिला, पाँव पर जा। अरे तोर बर्थडे आय, नानचू कैसे निकला ना, होइस तो, होइस तो भाई। मेरे को दे। ओए, ओए, कैसे, कैसे? पापा ल खिलाना रे। नहीं, पहले पापा खाई, पहले पापा के। मेरे को ही दे। चल पाँव पर। खाली क्रीम क्रीम कर दिया है। मेरे को भी दे। चल, अब मम्मी को खिला। कट गे केक ह। ये देख, खाए बर कैसे होत हे बड़े बेटा मामा के। ए, ए, नोनी ल खिलाओ सबसे। मेरा जीव नहीं है क्या? ये दो खा डारी ने। तुमन के झन। तो मस्त बर्थडे सेलिब्रेशन होगे, मजा आ गे। अब चलो चलथन वापिस घर। तो संगवारी हो, अभी हमन बर्थडे मना के वापिस घर आ गए हन मस्त। अउ देखो घर आ, अउ ये देखो फुग्गा हे, घूमत हे। एला भुला गेंव मैं लेगे बर, बताओ। मस्त लेगहूँ सोचे रहेंव, लेकिन भुला गेंव। याद ही नहीं आइस, अभी घर में देखेंव ना तब याद आइस, अरे भुला गेंव। चलो कुछ नहीं, भुला देंगे तो भुला गेंव का। तो चलो अब लगत एकदम जोर से, एकदम ताबड़तोड़ वाले भूख। तो चलो फटाफट से खा लेथन पहली खाना ल। आज मस्त बने हे दाल, भात, रोटी अउ अंडा भुर्जी। अउ देखो तारक मेहता के उल्टा चश्मा चलत हे। अरे हो, मोर खाना पीना तको एकदम मस्त हो गे हे, मजा आ गे। अउ आज के बर्थडे तको मस्त रहिस हे, अउ केक तको मस्त रहिस हे, एकदम मस्त बने रहिस हे सबो झन ह। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ल यहीं पर खत्म करत हूँ। अउ वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। बर्थडे मना के दुनों झन सुत गे।